बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। देवनवी व्लॉग सरा जय मशाल खान। अफ़गानिस्तान और पाकिस्तान तरमियान यो तरफ सरहदी कशीदगी इल्ज़ामात सिक्योरिटी खदशात मुसलसल खबरों रवान दी बल तरफ ता अफ़गानिस्तान के चिकम ज़रूरतमंद खल कदी चिकम बेकोर खल कदी चिकम खुराक किल्लत अल तरवान दिन अगीद पारा पाकिस्तान द तरफ ना लारे कुलाविदू इजाज़त वर्कले शवे दे तालिबान हुकूमत वज़ीर ख़ारजा अमीर खान मुतकी वाई पाकिस्तान सरा द कशीदगी वानी से सवालात पुरत करी दी वाई द ढेर कोशिशों बावजूद अफ़गानिस्तान पदी खबर उस पोरे न द पोह पाकिस्तान आखिर द दी कशीदगी न स हासिलवल वाड़ी बल तरफ ता पाकिस्तान दा मौक़िफ़ ते अफ़गानिस्तान सर द कशीदगी टूल न गट वजह मुसल्लह ग्रुहों द तरफ ना कीदू हमली दी पकम के पाकिस्तान दखपल खावरे और दखपल खल को सलामती खतरा गण लेगी पदग दौरान की अक़वाम मुत्तहिदा इंसानी इमदाद कोशिशों पवजी पाकिस्तान द तुरखम लारे अफ़गानिस्तान ता द इमदादी सामान द ट्रकों पर जरिया स्तवलो इजाज़त वर्कले दे असल मामला सदा अमीर खान मुतकी पाकिस्तान माने कम इल्ज़ामात आयद करी दी द पाकिस्तान सिक्योरिटी खदशात से दी और द तुरखम पलारे द इंसानी इमदाद इजाज़त वर्कवलो अहमियत सदे पाकिस्तान और अफ़गानिस्तान कशीदगी माने अमीर खान मुतकी दा मौक़िफ़ इख्तियार कर दे च तालिबान हुकूमत वज़ीर ख़ारिजा वाई छे प बरतानवी नशरियाती इदारे सर खबर दौरान की वल पाकिस्तान और अफ़गानिस्तान तरमियान जा चिकम कशीदगी दा पागी मनी खबर कई छे पत निश्ता पाकिस्तान द दे कशीदगी न स हासिलवल वाड़ी पाकिस्तान और अफ़गानिस्तान तरमियान जा चिकम मामला दंदा द ढेर वक्त न रवान दा अगी दा दावा कई अफ़गानिस्तान द पाकिस्तान खिलाफ दस हिस किस्मा इकदाम न दे उचत करे चिकम बुनियाद मानी ददवाणु मुल्कों तरमियान जा मौजूदा सूरत हाल पैदा शवी दी अमीर मुतकी वाई छे पाकिस्तान माने मुंग द तरफ न हमला शवी दा न मुंग दागी पर सरहदुन माने हमले करी दी और न मुंग पाकिस्तान द पारा दस स मसले पैदा करी दी अगुई दा हम वाई छे अफ़गानिस्तान की द पाकिस्तान सर तिजारत और द ट्रांजिट चिकमी मामली दी कपागे के दासे किस्मा रुकावट पैदा नशी अमीर मुतकी दाहम इल्ज़ाम आयद कई छिपा पाकिस्तान द तरफ ना अफ़गानिस्तान खिलाफ कार्रवाइयाँ निकीगी हमली कीगी और बैन अवी तो गवाने अफ़गानिस्तान खिलाफ एतराज़ात पुरतकीगी अगीवाई छिपा अफ़गानिस्तान द तरफ ना दस हिस किस्मा इकदाम नकीगी बिया दल तकी द पाकिस्तान स मौक़िफ़ ते दल तदा सवाल राजी च पाकिस्तान द चिकम सूरत हाल दी अगी तपकम नज़र मानी गुरी पाकिस्तान मुसलसल दा मौक़िफ़ इख्तियारवी च द पाक अफ़गान कशीदगी टोलना गट वजह द अफ़गानिस्तान खावरा द पाकिस्तान द पारा इस्तेमालेगी पाकिस्तान की चिकम हमले की दागी को चिकम खल को सलामती दखपल खल को ख्याल और द ज़म के द पारा ख़तरा गण लेगी अफ़गानिस्तान न दा मुतालबा कई चिखपल खावरा द पाकिस्तान खिलाफ ते न इस्तेमाल कीगी पदग जवाब के अमीर मुतकी पदग हवाले से खबर ओकड़ा च पाकिस्तान चिकम खपले द पाकिस्तान खपल दननी दुमरा मसली दी और अलते के इख्तियारात और तकसीम चिदन वगा गैर मुतवाजन दे और दागी इल्ज़ाम दी पा अफ़गानिस्तान माने आयद कई अगुई द बलोच ग्रोहूनु और द तहरीक तालिबान पाकिस्तान यानी द TTP हवाला हम वर्कला चिकम द बलोच ग्रोहूनु दगी खबर का चिदा द सू मुदोना द हुकूमत मुखालफत रवान दी और बल चिकम TTP यानी पाकिस्तान तहरीक तालिबान द दो सदियान नजियात हम द पाकिस्तान खिलाफ शिदे सरगरम दी अमीर मुतकी वाई शी चरता द अफ़गान खावरा ताल्लुक ते नो अगद तालिबान हुकूमत द ढेर वक्त ना द सरहदी निगरानी और द कंट्रोल बेहतर कवलो कोशिश कई अगुई ने तपोस उकलश द दी मुखालिफ चिकम फरीक मुतालबात ती और खदशात गण लेकी दागी जिम्मेदारी तासुंदा नो अगी वर्त ओल द तालिबान हुकूमत द तरफ ना टूल ज़रूरी इकदाम शवी दी और अफ़गानिस्तान द तरफ ना पाकिस्तान त हिस किस्मा मसला न द पेखा शवी इंसानी इमदाद द पारा द तुरखम पलारे माने चिकम मामला दा चिकम ट्रकू न ले गले शवी दी दागी स अहमियत तेदलता अफ़गानिस्तान की मौजूद लकुना ज़रूरतमंद चिकम खलक ती बेकोर शवी दी अगुई द पारा द अक़वाम मुत्तहिदा पाकिस्तान न इंसानी इमदादी सामान द वो सवना ज़्यादा ट्रकुना द तुरखम पलारे अफ़गानिस्तान ता दाखिले दो इजाज़त वर कर दे दगा फैसला प दस वक्त की मखी तरागली द चिकल द पाकिस्तान अफ़गानिस्तान सरहद कशीदगी और सरहदी द लारो बंदिश वजह तजारत और अमदोरफ ढेर मुतासर शेदे द अक्टूबर 2025 नफस द पाकिस्तान अफ़गानिस्तान तरमियान जा सरहदी सूरत हाल कशीदगी कारकीगी और द तिजारती सरगर्मियाँ हम मुतासर शवी दी सरहदी
بندش اثر صرف په تاجرانو او کاروباریانو خلکو ته پورې محدود نه دی، بلکې د دې برای راست اثر چې دی په عام خلکو او په عام خاندانونو باندې ډیر زیات دی. په کوم کې خوراک، میډیسنز او نور داسې ضرورت چې کوم سامانونه دي نو په هغې باندې هم ډیر زیات اثر غورځېدل دی. اقوام متحده او نور بین الاقوامي ادارې افغانستان کې چې کوم بېکوره شوي دي، کوم ضرورتمند خاندانونه دي، هغې ته خوراک او د زندګۍ نور ضرورت سامان استولو اجازت پاکستان د طرفه ملاو شوی دی. پاکستان کې د اقوام متحده ریزیډنټ او انساني امداد رابطې چې کوم کار محمد یحیی وایي پاکستان کې د تعاون سره چې د انساني همدردۍ په مطابق پاکستان د ترخم په لارې افغانستان ته 700 نه زیات ټرکونه داخلېدو اجازت ورکړی دی، په کوم کې چې هغوی ته ټولو نه زیات ضرورت دی. دغه کې د پاکستان حکومت او پاکستاني چې کوم خلک دي د هغوی شکریا هم ادا کوي چې د انساني همدردۍ په بنیاد باندې لاره کولاوېده چې دا ممکنه شوې ده. په دغه پیشرفت اهمیت څه دی؟ دلته یو سوال دا پیدا کیږي چې پاکستان او افغانستان ترمنځ سیاسي او سکیورټي معاملات اختلافات موجود دي، خو بیا هم د انساني امداد دپاره د لارې کولاوېدو اهمیت څه دی؟ ټولو نه غټه فایده دې وخت کې د دې خوراک یا د دې چې کوم سامان استولی شوی د دې کې عام افغان خلکو ته رسیدلی ده چې کوم سیاسي اختلافات او سرحدي کشیدګي خو په خپل ځای ده، خو په دې جنګ کې غریب، بېکور او معاشي مشکلاتو ښکار شوي چې کوم عام خلک دي نو هغه د خوراک، دوایانو او نور بنیادي ضروریات چې دي هغوی ته ډېر زیات ضرورت و. په دغه کې د انساني امداد دپاره چې کومه د ترخم په لارې ټرکونه استولی شوي نو په دې کې د دواړو ملکونو ترمنځ تعلقات کې چې کوم دغه نو هغه کم اختلافات هغه اوس هم موجود دي. وزیر خارجه اسحاق ډار وایي چې اقوام متحده د انساني امداد کوششونو سهولت فراهم کولو باندې موږ د خوشحالۍ اظهار کوو او د پاکستان دغه خوشحالي چې د اقوام متحده د طرف نه انساني امداد د اهم کوشش چې دی نو هغه د افغانستان خلکو ته سهولت فراهم کول دي. دا ټول صورتحال یو بل پهلو چې دی نو هغه دا دی چې د افغانستان او پاکستان ترمنځ سکیورټي او سرحدي معاملاتو باندې اختلافات اوس هم موجود دي. یو طرف ته د طالبان حکومت وایي چې د افغانستان پاکستان خلاف داسې اقدام نه دی کړی چې کوم وجې موجوده حالات پیدا شوي دي، او بل طرف ته د پاکستان مسلح گروهونو حملو او د قومي سلامتي خدشات بنیادي مسله قراره کړې ده. په دغه کې د دواړو ملکونو ترمنځ سیاسي او سفارتي توګه باندې خبرو اترو ضرورت ټولو نه زیات پهله نه زیات او زیات محسوسه کیږي، ځکه چې د سرحد د دواړو طرف نه چې کوم عام خلک دي نو هغه ډېر زیات متاثره شوي دي. تجارت هم بند دی، کاروبار متاثره دی، سرحد بند دی، خاندانونه چې دغه تقسیم شوي دي، کشیدګي نور هم زیاته شوي ده او سکیورټي سره سره د انساني په مسلو کې مسلې نور هم سنګین شوي دي. د ترخم په لار انساني امداد اجازت د دې خبرې یو مثال دی چې سیاسي اختلافات نه باوجود هم د انساني په بنیاد باندې یا د انساني ضرورت لپاره د لارې کولاوي شوي دي. اوس کم په نظر دا کتلی شي چې پاکستان او افغانستان په دغه معاملې کې تعاون چې دی دا نور هم وسیع شوی دی او بنیادي اختلافات خصوصا سکیورټي او سرحدي معاملات باندې خبرو اترې چې دی نو هغه اوس هم روانې دي. ستاسو سر رای ده چې د پاکستان او افغانستان موجوده کشیدګي ختمولو دپاره برای راست څه مذاکرات پکار دي او آیا انساني امداد دپاره سرحدي لارې کلاول اوس پکار دي؟ خپل کمنټس خپل فیډبیک کمنټ سیکشن کې ضرور شیر کړئ. تر نیکسٹ ولاګ پر راکې ماته اجازه، الله پامان.